Hi kids. Colors name kids. Colors red color, brown color, blue color, green color, purple color, orange color, yellow, पिंक कलर। किड्स वीडियो स्टार्ट करते हैं। ब्लू कलर स्टार शेप, ब्लू कलर स्टार शेप, पिंक कलर स्क्वायर शेप, पिंक कलर, orange color heart shape, red color kids, रेड कलर हार्ट शेप, पर्पल कलर पेंटागन। हमारी वीडियो को लाइक करो बच्चों, चैनल को सब्सक्राइब करो। पेंटागन है बच्चों। पेंटागन। ग्रीन कलर सर्कल, ग्रीन कलर सर्कल, ब्राउन कलर ट्रायंगल, ब्राउन कलर ट्रायंगल, ब्राउन कलर ट्रायंगल, पर्पल कलर पेंटागन, ग्रीन कलर सर्कल बच्चों, रेड कलर हार्ट शेप, पिंक कलर स्क्वायर, ब्लू कलर स्टार। ओके, ये है सारे कलर्स। हमारी वीडियो को लाइक करो किड्स, चैनल को सब्सक्राइब करो।